आलू बाड़ केड़े सुंदर दिसला निहो। वाह दाढ़ी के दाढ़ी आलू बाड़ केड़े सुंदर। अरे हमें बुली आइलु अच्छु आलू बाड़े जोना बाड़े। अरे एटा जोना बाड़ी अरे को अरे काई एटा को अरे इकडे बहुत दूर आइलु अच्छु आम्ही कोणती हा आम्ही इकडे आंध्रावरू होते की आंध्रा वाटला तेने गुड जोना पड़ाते कोण बाटे से बाटे ए बाटे की ओय ओय दारी जोना बाड़ा छे तोर ना खाई ना तोर ना खाई ना मोर ना ओटा दा बाड़ की तोर ना खाई ना मोर ना फसी गेली तोर ना फसी गेलु एरा ओटा मांडिया बनोची अरे एटा जोना बाड़ एरा ओटा कोटार घास गेला केटा कोटार जीवो ओहो एटा जोना बाड़ नी बाप रे जोना खाई माडाते हो ओय सो दिशे नहीं रे ठीक से दिशे नहीं कि ऊपर चले डिश सेडी ऊपर चलो बागा बड़ सुंदर दिख रहा है बड़ बड़ गला आऊ अरे एटा और को डाल और को गछ उड़ा लगाई इधर सेटा एटा का दादू इलाची लगाई देला तारो दादू दीटा जोना दरलान रे दीटा जोना दरलान रे हां दीटा जोना दरकी दीटा जोना गोटे गछ के बढ़िया दिखलान हां जीवा आ ऊपर हां चलो आदि ऊपर जाको देखु तासा एरा गमारी गछ केटा बा दुईटा बड़े सुंदर बागा पर बढ़िया सुंदर दिखलान रे सारी जनावरी जोना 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 खाईटा हो एटा कुमडा गछ बटे लखा मजाई मजाई फाली फाली बड़े सुंदर एबे गोटे मोला हो एटा गछ गोर गोदराई ले गई एरा ओटा फली गछ जोना बड़े देख करे सबाई नाम एरा ओटा फली गछ सुंदर कुंडा एटा तेरी कोट बाटे ओ एटा की फली गछ हां एटा खली गछ का हो एड बारिया बरी न पुर रत ओय चलो ऊपर के चलो नहीं हो बारिया बुरी नहीं गई की ओय ऊपर चलो हां ऊपर जीवा चलो हा अरे ये बाड़ देखता है तमी सार जोना बाड़ी नी की हां एटा जोना बाड़ी इतनी गोटे रखला और जोना तरला है कोनटा एडा मन एडा मन अरे ऊपर के चलो आसो आसो ऐसे वाटर देखु ता तो अभी दे सुआ भाई गिरे टाइम नहीं ओ सुआ क्या चीज खाइस तो जाना ना जानो हां चलो